नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोटकी में ख़बर ॾींदा हलूं त एंटी करप्शन खाते पारां करप्शन जे आलमी ॾींहं जे मौक़े ते डिग्री कॉलेज घोटकी में जागृता सेमिनार मुनक़द कयो वियो आहे। सेमिनार जो महिमान ख़ासि असिस्टेंट डिप्टी कमिश्नर 2 ज़फ़र अब्बास अब्बासी हो। सेमिनार में असिस्टेंट कमिश्नर घोटकी एजाज़ अली हालेपोटो, एंटी करप्शन खाते घोटकी जो असिस्टेंट डायरेक्टर सर्कल ऑफिसर लियाकत अली अब्बासी, इंस्पेक्टर घोटकी अब्दुल फतेह मेहर, कॉलेज जो प्रिंसिपल मोहम्मद यूनस अब्बासी, असिस्टेंट मुख्तियारकार तनवीर, आगा बिलावल पठान, वडो मुंशी गुल हसन मेमण, एएसआई अब्दुल हमीद, एएसआई अली मोहम्मद लखण, प्रोफेसर अब्दुल जब्बार, प्रोफेसर विजेश कुमार समेत शहरनि मुख्तलिफ सरकारी खातन जे ऑफिसरन, मुलाज़िमन, उस्तादन ऐं शागिर्दनि वॾे अंग में शिरकत कई। इन मौक़े ते अॻुवाण खिताब कंदे चयो त अॼु सॼी दुनिया में करप्शन जो ॾियारो मल्हायो पियो वञे। असांजो मक़सदु करप्शन खां पाक पाकिस्तान बणाइणु आहे। हिन चयो त करप्शन असांजे मुल्क ऐं क़ौम में कैंसर वांगुरु पखिड़िजी रही है। करप्शन जी हिन लानत खे ख़त्म करण लाइ असांखे पंहिंजो भरपूर किरदार अदा ऐं ज़िम्मेवारियूं अदा करणियूं पवंदियूं। एंटी करप्शन खाते करप्शन ख़िलाफ़ राति ॾींहुं जाखोड़े रही है। हिन चयो त असांजे मुल्क अंदरि करप्शन चोट चढ़ियल आहे। तंहिं करे सुञाण धुरियुनि ऐं शहरनि खे घुर्जे त एंटी करप्शन जो साथ ॾियनि ऐं जीअं करप्शन जो मुल्क अंदरि ख़ात्मो आणी सघिजे। मिली करे सभु जेके बि आहिनि डिपार्टमेंट्स उहे हर साल वांगुरु हिन साल बि असां सेमिनार बि कयो आहे। इन प्रकार सां वॉक करण बि कयूं था ऐं कोशिशि इहा ई आहे त जागरदा मुहिम कयूं, माण्हुनि खे ख़बर पए त हिकु नासूर आहे, हिन नासूर मां जान छॾाई वञे, उन्हनि खे उन्हनि जा हक़ ख़बर पवनि आहिनि छा, जेके कंहिं बि कम जे पैसा वठनि था त उन्हनि खे न मिलनि, उन्हनि जी सज़ाऊं आहिनि। इन जे करे असां जागरदा बिल्कुलु की करप्शन आहे, हिकिड़ो माइंड सेट आहे, उहो करप्शन आहे। तव्हां टाइम ते जेका नौकिरी कयो था अचो ई नथा ऐं पघार वठो था, इहा बि करप्शन जी गिनती में अचे थी। इलाही खोड़ सारियूं करप्शन जूं क़िस्मूं आहिनि। रिश्वत उन्हनि मां हिकिड़ो क़िस्म आहे। ॾाढो मल्हाइण जो मक़सदु इहो आहे त अवाम में इहा बेदारी पैदा कई वञे त करप्शन हिकिड़ी ख़राबु शइ आहे, जंहिंजे करे असांजे इदारनि जी अहलियत ख़तम थी थिए, माशरे में अदम तवाज़ुन थो अचे ऐं माशरती बुरायूं जनम थियूं। हे प्रोग्राम करणु इंतिज़ामिया, ज़िले इंतिज़ामिया, एसी साहब बि, एडीसी साहब या ॿिया जेके असांजा ऑफिसर आहिनि, उनजो मक़सदु इहो आहे त माण्हुनि खे सुजागी ॾिनी वञे त बाबा करप्शन ख़राबु शइ अथव, तव्हां जेतिरो थी सघे इन खां बचो ऐं इन जी निशानदेही कयो त जेके इदारा आहिनि उहे कम अज़ कम ॿियो कुझु न कनि त उन ते 20% ई उन करप्शन खे रोके सघनि त वॾी कामयाबी आहे। असांजो कामयाबी तरफ़ पहिरियों क़दम आहे हिकिड़ो जेको इहो सेमिनार करणु, ऐं साईं एसी साहब जीअं चयो आहे फ्री काउंट थियणु खपनि। इहे तालीमी इदारनि में ऐं सरकारी इदारनि में इहे फ्री काउंट थियणु खपनि ताकि जीअं इन नासूर खां जान छॾे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।